मोर पूजा कर बेटा, मैं भगवान हों। और भगवान रिहिस, अच्छा करिस, लेकिन वो कइसन बाप हे जे अपन बेटाच ला मारे बर अपन ओकर बुआ ल भेजे, नाना प्रकार के पहाड़ से फेंक देना, नदी में बहा देना, आगी लगाना, अभी होली के तिहार आने वाला है। लेकिन होइस का? प्रहलाद बच गया। क्यों? राम नाम नर केसरी, कनक कसिपु कलिकाल। जापक जन प्रहलाद जिमि, पालि दलि सुर साल। राम नाम के प्रभाव से, हरि नाम के प्रभाव से प्रहलाद बच गे। ये राम नाम के चमत्कार हे। कहे के मतलब, जाके प्रिय न राम वैदेही, जेकर राम सीता प्रिय नहीं, ये प्रहलाद अपन पिता के त्याग करिस। और किहिस भैया बंधु भरत महतारी, तज्जो प्रताप प्रहलाद विभीषण, विभीषण अपन भाई ला छोड़ दिस। अरे बड़े भाई ही क्यों ना हो, रावण जइसे दोगला होय ना, तो वइसन भाई ला छोड़ देना चाहिए। काबर किहिस, अस कह चिन्हेसि चरण प्रहारा। ये रावण जो मोह हे, जीव रूपी विभीषण ला लतियावत हे, अइसन लात मारिस कि जइसन भाई ला छोड़ दे। एकर मतलब हमर ददा ल छोड़ना हे, भाई ला छोड़ना हे, अइसे नहीं होथे। जे राम काज में बाधक हे ना, जाके प्रिय न राम वैदेही, जेकर हृदय में राम सीता कर प्रेम नहीं हे, अइसन भाई के भी त्याग कर देना चाहिए। और दूसरा ये हे भैया कि अगर अइसे माँ जो हे, जइसे भरत ला देखो, भरत तो अपन महतारी ला अइसे अइसे गारी दे हे, जे गाली तो हमन छत्तीसगढ़ी में देथन। वर मांगत मन भई नहीं पीरा, गरी न मुँह जीव परउ न कीरा। जब तोला वरदान मांगत तोर मन में पीड़ा नहीं होइस, हृदय में पीड़ा नहीं होइस, वो जीभ तो लहुट काबर नहीं गे, तोर जीभ में कीड़ा काबर नहीं पड़ गे? जब तय कुमति कुमत जिय ठयउ, खंड खंड तव हृदय न गयउ। किहिस तोर हृदय के टुकड़ा टुकड़ा काबर नहीं होइस? तो एकर मतलब ये नहीं कि महतारी ला ये बोलिस, महतारी के मन में भरत प्रेम जागृत करना चाहिस, प्रेम। रानी कैकई जो हे, जाके प्रिय न राम वैदेही, तो कैकई जो हे, भरत जो हे, माँ कैकई ला गाली दिस, अइसे मत सोचो भाई। कैकई के वंदना घलो होथे। भरत जब माँ कैकई ला अपशब्द कहाय, कैकई के आंख में आंसू आगे, किहिस, वाह रे बेटा भरत, मैं तोर कारण मोर राम जइसे बेटा ला बनवास भेजेंव, अउ ते मोला इतना अनाप शनाप गाली देथस। भरत कथे, माँ, तिही कहास ना, मोरे राम भरत दुई आंखी, राम भरत मेरे दो नेत्र हैं, त एक आंखी ला फोड़ के कनवी बनना चाहत हस। दूसरा बात ये हे कि राम अगर प्राण हे, त का प्राण ला निकाल के मुर्दा शरीर ला रखना चाहत हस? तो भाई, माता रोवत रोवत कथे कि मोर वो बेटा राम, जेला मैं कहेंव तापस वेश विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। ओ बेटा राम मुस्कुराते मुस्कुराते कह दिस कि मुनिगन मिलनि विशेष मन, सबही भांति हित मोर। और सम्मत जननी तोर, अइसे कहने वाला बेटा वो राम, और तोर लिए मैं ये राज तिलक के, तोर राज तिलक के खातिर मैं राम के राज्य अभिषेक ला वनवास में बदलेंव। वाह रे भरत, ते मोला इतना अपशब्द कहत हस। तोर से ज्यादा अच्छा तो वो बेटा राम रिहिस, जे मुस्कुराते हुए वनवास ला स्वीकार कर लिस। भरत कथे, ऑपरेशन सक्सेस, मोर चिकित्सा सफल हो गे। कहे के आशय ये हे, अइसे पिता, अइसे भाई, अइसे महतारी के हृदय में राम के प्रति प्रेम जागृत करना ही रामचरित मानस के उद्देश्य होना चाहिए। जो भरा नहीं है भावों से, जिसमें बहती रसधार नहीं, और वह हृदय नहीं, वो पत्थर है, जिसमें श्री राम के प्रति प्यार नहीं। तो भैया, राम जो हे वो सामान्य नाम नोहे जी। मैं निवेदन करों, हमन तो हो सकथे यज्ञ करत हन, पूजा पाठ करत हन, ध्यान करत हन, लेकिन राम जो हे ना, राम ही हमर मन बर गीता हे, राम ही हमर मन बर भगवान हे, और राम ही हमर मन बर गायत्री हे। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। मैं ये कहना चाहता हूँ, राम जो है ना, ये राम लिखो, रस्सी के रा, अनार के आ अउ मा। वेद माता गायत्री जो है ना, एकर भैया हम सब ला मालूम है, प्रणव अक्षर होथे, ओला कथन ओम। ओम के निर्माण कैसे होइस? अनार के आ, उल्लू के उ, मछली के मा, बनथे ओम। ठीक वैसे ही तो ओम जो प्रणवाक्षर जो है ना, ये राम हरे राम। रा का रजनी भगति तव राम नाम सोई सोम, अपर नाम उड़गन विमल वसहु भगत उर व्योम। और एक तरफ लिखिस, ये राम कौन है किहिस, एक छत्र एक मुकुट मणि, सब बरनहि पर जोऊ, तुलसी रघुवर नाम के बरन विराजत दोऊ। ऐसे राम के नाम हरे भैया, ए राम से किहिस, राम नाम को कल्पतरु कलि कल्याण निवासु, जो सुमिरत भयो भांग ते तुलसी तुलसीदासु। एक बात अउ मैं निवेदन करूं, आज मंच में बैठे हमर मित्र मन हे, आदरणीय पिंटू भाई हे, आदरणीय पीताम्बर जी हे। ए देखो, जीवन में, हम सब के जीवन में कुछ ना कुछ ऐसे घटना घटना है। हम कतनो एलआईसी करा लें, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी कुछ भी कर लें, लेकिन तोर जीवन में कोई तोर परमानेंट साथ देने वाला नहीं। ईश्वर के कहान या कहान विधि परिस्थिति के अनुसार ही हम सबके जीवन में ऐसे घटना घटथे। ये पीताम्बर भाई बचपन से ही, ये आठवीं नौवीं के क्लास में रहिस हे कि ओकर महतारी के आकस्मिक मृत्यु हो जाना, और वो लड़का बचपन से मोर साथ जुड़े हे, बचपन से। और संभवतः वो समय ओला कुछ नहीं आते, और फिर भी ओकर जो आस्था है वो राम रामायण के प्रति, और प्रयास वो करथे कि एक अनुसरण करे के सुंदर से प्रयास करथे वो लइका। और निश्चित ही ओकर अंदर एक जिद घलो है, मोला ये काम करना है, मतलब करना है। अब मान लिया जाए, बैठ के हमन कार्ड बनाएन त किहिस, हाँ, मोर डिजिटल सिस्टम के का नाम रखना है, किहिस पीके डिजिटल रखना है। अब वो डिजिटल रखिस त ओमे ओकर मन नहीं भरिस, नहीं, मोला टेंट माइक समियाना लगाना है, वो लगा दिस। अब ओमे मन नहीं मानिस त फिर वो नाल वादन तो करत हे, ऑक्टापैड ल बजा डारिस, अउ जरूरत पड़थे तो मोबाइल के भी आप देखत हो। मैं ओकर तारीफ नहीं करत हों, मंच के माध्यम से ये बताना चाहत हों जी कि एक जिद है, ललक है, युवा मन ला ऐसे होना चाहिए। बस ओकर एके शिकायत है, टाइम सही नहीं है ओकर, अनुशासन खराब है, बाकी सब ठीक। साफ कहना भाई। अब लेकिन हाँ, ओकर ये स्तुति करे के लइक बात ये है भाई, देखो इतना जिद, इतना जिद, हमर गांव कार्यक्रम प्रसारण होना चाहिए, प्रसारण होना चाहिए, तो इतना सुंदर प्रयास करत हे पीके डिजिटल साउंड सिस्टम के ऑपरेटर ला बहुत बहुत धन्यवाद। ये बताना चाहत हों जी कि ओकर देखो जिंदगी में महतारी तो एक बार ही मिलथे ना, लेकिन माँ के नहीं रहना और ओकर साथ भी माँ के छाया हम सबके जीवन में मिले, तो मैं कहना चाहत हों कि माँ जो है ना, ये रामायण एक माँ है, एक महतारी है, और ये जीवन जीवन तक सबके सबला आशीर्वाद प्रदान करथे, ऐसे महतारी होथे माँ। उनसे पूछो जिनकी किस्मत वाले वो हैं जिनकी माएँ हैं। उनके सर पर ममता की दुआएं हैं। जिस्म तो होता है लेकिन जान नहीं होती। उनसे पूछो जिनकी जग में माँ नहीं होती। माँ, हो माँ। ओ माँ। माँ हो माँ। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती मोर, आरुग हे कलसा दाई, आरुग बाती मोर, आरुग दिया न जला दाई मोर, आरुग दिया न जला। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती मोर, आरुग हे कलसा दाई, आरुग बाती मोर, आरुग दिया न जला दाई मोर, आरुग दिया न जला। अंगना ला लीपे पोते चौक पुराए हो, भुवना के तीर तीर कलसा सजाए हो, तोरे समांगा धरे धूप चढ़ाए हो, सिरजहूँ दुर्गा दाई जोत जलाए हो। आरुग चूड़ी लाना, आरुग पुंदरी हो, आरुग चूड़ी लाना, आरुग पुंदरी हो, आरुग चुनर चढ़ा दाई हो, आरुग दिया न जला। आरुग दोना चाउर आमा के पाना हो, आरुग फुलवा दाई नीम के पाना हो, नरियर जोड़ा लानेव हरियर दूबी हो, आरुग गोरस दाई नव घट देवी हो, आरुग चंदन लानेव, आरुग बंदन हो, आरुग चंदन लानेव, आरुग बंदन हो, आरुग बिरवा बोवा दाई हो, आरुग बिरवा जना। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती मोर, आरुग हे कलसा दाई, आरुग बाती मोर, आरुग दिया न जला दाई मोर, आरुग दिया न जला दाई मोर, आरुग दिया न जला दाई मोर, आरुग दिया न जला। बोल सांचे दरबार की जय। तो मैं निवेदन करत रहेंव जी, राम कथा, राम कहानी और राम कथा ले जुड़े समस्त मित्र मन ला कि हम सबके जीवन में जो लौकिक संबंध हे, जननी जनक बंधु सुत दारा, तनु धनु भवन सुहृद परिवारा। चाहे जननी हो, जनक हो, बंधु हो, सुत हो, दारा हो, कोई भी हो, जतना संबंध हे, आठ से नौ संबंध, ये कोई परमानेंट नहीं हे। लेकिन राम कथा हे, रामचरित मानस जो हे, ये निश्चित ही एक छाया के बरोबर हे, कल्पतरु के बरोबर हे। राम नाम को कल्पतरु, मैं उदाहरण ले रहे हों भाई पीताम्बर के। देखो, जीवन में महतारी तो नहीं हे, लेकिन आज रामचरित मानस एक माँ के भूमिका हे। मानस के पहला अक्षर ही होथे माँ। माँ का नस हे ये मानस। धनी है, धनी है, धनी भारत भूमि, जहाँ मल रेख गई तुलसी। पूत सपूत दियो जग को, धनी है, धनी है, धनी माँ हुलसी। मानस धोकर मानस में जहाँ विश्व की आँख गई खुलसी। अरे आज भी जीवित हैं जग में तुलसी कृत मानस में तुलसी। ये मानस हे, मानस। मानस के अर्थ ही होथे हृदय, मानस के अर्थ होथे मन, मानस के अर्थ हे जनमानस। और ये मानस क्या है? तो ये मानस शिव के कलेजा हे, कलेजा। और मानस के सबसे पहला अगर कोई प्रकाशक हे रामचरित्र मानस के, वो हरे शिव शंकर। रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन भाखा। तो ये मानस जो हे ना, ये जनमानस से जुड़े हे, श्री रामचरित मानस। तो मानस ही असली माँ हे, मानस ही असली बाप हे। देखो, मानस के ही चमत्कार हे। हमर आदरणीय पेड वादक जो हे, आदरणीय पिंटू भाई जो हे, आज निश्चित ही हम ईश्वर से ये भी हम प्रार्थना करथन कि वो पिता जो हे, वो शीघ्र से शीघ्र पूरी तरीके से स्वस्थ हो, ये रामचरित मानस के आशीर्वाद मिले। तो रामायण ही माँ हे, रामायण ही बाप हे। तात मात सब विधि तुलसी की, आरती श्री रामायण जी की। अरे, हमर से पहिली भी रामायण होत रहिस हे, हमर जीवन रही तब तक रामायण होही, और ओकर बाद जो पीढ़ी चलही, पुरखा से रामायण चले आत। कई बार बात आथे, "अरे यार, उही चीज गाना ल कार गाथो, उही चीज भजन ल कार गाथो, उही चीज रामायण ल कार पढ़थो, नवा नवा रामायण पढ़े कर।" त ते लिख ना भैया नवा नवा रामायण। ये बता, तोला पूजा करना हे, मान लो, अई चल बता, एहे के पूजा करना हे, मान लो विष्णु भगवान के, त का आरती गावे, "ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भगत जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे।" त तोला मान लो, नहीं, मैं हा आरती करहूं त दूसरा आरती गाहूं, मोर मन से बना फेर आरती। ऐसे नहीं हो सकता भैया, ये इतिहास की कोई घटना नहीं है, शाश्वत सत्य है। जो पिए अमर हो जाए, राम रस ऐसा रे भाई। राम कथा के साक्षात संवत उदाहरण आप सब देखत हो और सुनत हो। ये राम कथा के ही चमत्कार हे कि हम तो सपना में भी नहीं सोचे रहेन कि राम कथा के यात्रा करत करत ये उम्र में हम अतना मुकाम में पहुंच जाबो। आप सबला मैं विश्वास दिलाना चाहत हूँ, ये मंच के माध्यम से आह्वान भी करना चाहत हूँ, ये मरौद गांव जो हे ना, ये शक्ति केंद्र के अंतर्गत आथे, अउ हमर गांव के अंदर में 14 गांव हे। ये लाउड स्पीकर के माध्यम से जहां तक आवाज जात होही, मैं निवेदन करना चाहत हूँ, कृपा करके रामायण ला हंसी मजाक के विषय मत बनाओ। रामायण ला छट्ठी प्रोग्राम अगर जात हो, कहीं भी जात हो, कहीं भी करत हो, ओकर मर्यादा होना चाहिए। डिग डिगा डिग डिगा रे, डिगा डिगा डिगा, लइका ल खेलाओ रे, बाबू माई पीला, अच्छा बात, सोहर में उत्सव करत, लेकिन ला तमाशा मत बनाओ। क्योंकि जिस दिन आप रामचरितमानस का मजाक बनाओगे, आपकी जिंदगी निश्चित ही मजाक बनेगी। नशा पान होकर के कभी रामायण नहीं पढ़ना, दुर्व्यसन, दुर्व्यवहार। यहाँ तक ये भी निवेदन करों कि हर चीज के एक मर्यादा होना चाहिए और निश्चित रूप से आप वो तर्ज में जोड़ के गीत प्रस्तुत करो, बहुत अच्छा बात है। पूरा जिम्मेदारी के साथ कहूँ, चूंकि मैं शक्ति केंद्र के पूरा प्रतिनिधित्व करत हन हमन ये गांव के द्वारा, तो हमर गांव के अंतर्गत जितना भी आने वाला मानस मंडली है, शक्ति केंद्र के अंदर जितना भी मानस मंडली है, और गांव के आयोजक मन से भी निवेदन है, कृपया ये चीज के विशेष ध्यान रखे कि छट्ठी जो है, फुहड़ता मत हो। रामायण के आरती जो है ना, वहां तक मानस के मर्यादा बहुत शानदार रथे, लेकिन ओकर बाद कई जगह ऐसे दृश्य उपस्थित हो जथे कि हमला ये लगथे कि हमन रामायण पढ़े ल नहीं आहन, हमन नाचा गम्मत में। देखो, कोई नाच करना है, गाना करना है तो नाचा कराना चाहिए, डीजे डांस कराना चाहिए, सांस्कृतिक कार्यक्रम कराना चाहिए। रामचरितमानस के पहला और अंतिम उद्देश्य होना चाहिए कि एकर शिक्षा और दीक्षा जन जन तक पहुंचे। और मैं निवेदन भी करना चाहता हूं कि 2 मिनट के लिए, 10 मिनट के लिए, ओकर सुख के लिए हम मानस के खिलाड़ी मन ला, मानस के ये व्याख्याकार होय, गायक होय, एला भी ध्यान रखना है। हम ऐसे कोई गीत संगीत प्रस्तुत न करन जेकर से मन में कुछ समय के लिए तो ओकर नाच हो जाए। पूरा पब्लिक जो है लाउड स्पीकर के माध्यम से सुनथे, समझथे और हमर आकलन करथे। ये चीज के विशेष ध्यान होना चाहिए कि राम कथा में राम नाम के प्रचार हो। राम नाम को कल्पतरु, कलि कल्याण निवासु। जो सुमिरत भयो भांग ते, तुलसी तुलसीदासु। आओ कि एक नया तरोताजा गीत हम सब पेश करे बर जात हन। और ये मंच के रूप में प्रथम बार ये चैनल पे गाए जात हे। आदरणीय विनय भैया लाइव है, चलिए आइए। पीताम्बर साहू जी, निवेदन है, कृपया अपने स्थानों पे आप ग्रहण करें। और ये गीत जो है, नान कोन मोर कुरिया मा के अंगना मा रख दे पाँव। आजा आजा हे मयारू रामा आजा मोर गाँव। ये गीत प्रस्तुत होही और मैं निवेदन करना चाहत हूँ कि गांव के समस्त ग्रामवासी माता भाई बहिनी मन से, मंडली हम सबके बीच पहुंच चुके हैं, तो आप अति शीघ्र अपन पावन उपस्थिति ये मंच पे प्रदान करो कि और समस्त दानदाता भामाशाह हे, ये सबसे भी निवेदन हे कि जे प्रकार से आप अपन जीवन के अमूल्य कमाई सौंपे हो, चाहे जेकर नाम पाम्पलेट में छपाए हे या नहीं छपाए हे, जे मन ह दान दे डरिस अउ जे मन दान दे के इच्छा रखथे जी, आप मन में संकल्प कर लो, दान होगे। और आज भी अवसर हे, अभी भी अवसर हे, आप अपन नाम के प्रकाशन और वाचन ये मंच के माध्यम से करवा सकते हो। तो मैं निवेदन करना चाहता हूँ कि अधिक से अधिक संख्या में आकर के ये आयोजन ला सफल बनाना है। और माँ कौशल्या भंडार में अपन उपस्थिति प्रदान करत सभी राम भक्त से भी निवेदन है कि जेन प्रकार से सहयोग आप प्रतिवर्ष के भांति ये मंच ला प्रदान करे हो, आपके अमूल्य सहयोग ये मंच ला प्रदान होही। आओ, एक गीत के पश्चात श्री सीताराम जी के कथा प्रसादी आपके बीच अनवरत। आना पड़ही राम, तोला आना पड़ही। नानकुन मोर कुरिया के नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा राम आजा। आजा राम आजा। 56 भोग मैं कहाँ ले पाऊँ, दूसर के बनिहार वो। 56 भोग मैं कहाँ ले पाऊँ, दूसर के बनिहार जी। मोर बासी संग चटनी खवाऊँ, अउ तिवरा के दार जी। सुन ले गरीब दुखिया के, सुन ले गरीब दुखिया के, तोरेच लइका तांव। सुन ले गरीब दुखिया के, तोरेच लइका तांव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा आजा हे। संसार दुखिया के। सुन ले गुहार दुखिया के, दे अचरा के छाँव। सुन ले गुहार दुखिया के, दे अचरा के छाँव। आजा, आजा, हे मयारू राम, आजा मोर गाँव। आजा, आजा, हे मयारू राम, आजा मोर गाँव। नानकुन मोर कुरिया के, नानकुन मोर कुरिया के, अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के, अंगना म रख दे पाँव। आजा, आजा, हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा, आजा, हे मयारू रामा, आजा मोर गाँव। आजा राम आजा। आजा राम आजा, आजा राम आजा। आजा राम आजा। आजा, आजा हे मयारू रामा, आजा मोर गाँव। सियावर राम चंद्र की जय। मानस के अनन्य अनुरागी श्रोता वृंद, देखो, हम सब निवेदन करत हन कि रामचरित मानस जो हे, कलयुग में केवल एक ही सहारा हे भैया। कलयुग केवल एक आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा। और हमला ये बात ला ध्यान से समझना हे, सोचना हे, विचार करना हे कि राम के जो नाम जो हे, वो बहुत ही चमत्कारिक बीज मंत्र हे। राम नाम को कल्पतरु कलि कल्याण निवासु। जो सुमिरत भयो भांग ते तुलसी तुलसीदासु। अब मैं प्रमाण हमर टीवी न्यूज चैनल के नहीं बतांव, मैं अगल बगल के बीच के प्रमाण बतांव। 10वीं में आदरणीय सत्यवान भाई के पेपर रहा हे विज्ञान के, पूछ ले, झूठ बोलत हूँ। और ओ हा बहुत कसमकस में रहिस अउ मस्त गीस, दिलइस, पेपर पास हो गे। एकर मतलब बिना पढ़े पास नहीं हो जाव लइका मन, कोई गलतफहमी घलो मत पालो। लेकिन कहीं ना कहीं राम कथा के चमत्कार हे। एक आदरणीय भाई जो हे, जेला हम सब, आप सब जानथो, सोनू पटेल के नाम से, वर्तमान में कहाँ हे, आज उपस्थित हे कि नहीं, मोला पता नहीं, लेकिन ओकर सम्माननीय माता पिता जी मन मोर बात ला सुनत होही, समझत होही कि वो भी जो हे ना, पर्यावरण के पेपर हे, अच्छी तरीके से मोला मालूम हे कि सही ट्रैक में रही करके वो रहिस और मार्गदर्शन सही रहिस और निश्चित ही वो चमत्कारिक रिजल्ट देखे ले मिले। आदरणीय पिंटू भाई घलो खुद अपन मुंह से बताए, ज्यादा अच्छा हे। वो दिन गाड़ी में जात जात खुद बतात रहिस। और आज के जमाने में भैया राम कथा कहना सुनना एक बहुत ही कुप्रचार घलो चले हे कि आदमी इसको व्यवसाय बना लिए। व्यवसाय कोनो नहीं बनाए जी, लेकिन मान लो कोई आदमी हा अपन रोजी पानी छोड़ के जावत हे, तो ये बता, राम कथा जो हे, जैसे मंडली मन आत हे, ले भैया आदरणीय ते राम भक्त साहब, फ्री में रामायण पढ़ कबे, तो कोई नहीं आए। एकर मतलब ये नहीं है कि हमला एकर दुरुपयोग करना है। साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु न भूखा जाए। हनुमान तेहि परसा करि पुनि कीन्ह प्रणाम, और राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। जो राम का काम करता है, उसको पैसे के पीछे नहीं दौड़ना पड़ता, पैसा पूरा पहाड़ ओकर सामने में आके खड़े हो जाथे। ये मैनाक पर्वत के आना का हे भैया, अउ राम काज के बाधा घलो हरे, अउ राम काज के उपलब्धि घलो हरे ये पहाड़। जब राम के काम में जाव ना, तो सबसे पहली बाधा आथे ये मैनाक, और सबसे पहला गिफ्ट घलो मिलथे मैनाक। आज जिम्मेदारी हमला हे कि ये मैनाक में सूतना हे कि मैनाक ला केवल टच करना हे, और मैनाक ला स्पर्श करना हे। हनुमान तेहि परसा करि पुनि कीन्ह प्रणाम। राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। बजरंग बली महाराज वो पहाड़ ला हाथ जोड़ के कथे, भैया, जब तक मैं राम के काम नहीं करों, हे मैनाक देवता, मैं विश्राम नहीं करों। मैनाक सोना के पहाड़ रहय, सोना के पहाड़। अब प्रणाम करिस तेकर मतलब ये हे, जइसे हमन घर में लक्ष्मी के पूजा करथन, वइसे ही लक्ष्मी के खोज में जाय रहय बजरंग बली, माँ सीता के खोज में जाय रहय। अउ राम के काम में भैया सबसे पहला उपहार मिलिस सोना के पहाड़, ओला स्पर्श करके ओकर से आशीर्वाद लिस। एकर मतलब ये हे कि राम के काम करने वाला मन ला भी ये सोना से, ये धन संपदा से हम सब अलग नहीं रह सकन। हमला स्पर्श करन, लेकिन ओतनी स्पर्श करन जेकर से हमर मानस दर्शन जीवन अर्पण सार्थक होय। पीला बत्ती के संकेत मिल चुके हे, और जो चाह जो हे, राह जो हे, वो भगवान के चरण में हो। यही अनंत भाव के संग कि जमीं चाहता हूँ, जिगर चाहता हूँ, जमीं चाहता हूँ, जिगर चाहता हूँ, कृपा निधि कृपा की नजर चाहता हूँ, बहा दे जो जीवन के दुख दर्द सारे, सहज प्रेम की वो लहर चाहता हूँ। प्रभु तेरी पूजा और भजन में कटे सुख से शामों सहर चाहता हूँ, और जीवन में जग से गुजरने से पहले चरण की शरण में गुजर चाहता हूँ। जमीं चाहता हूँ, जिगर चाहता हूँ, कृपा निधि कृपा की नजर चाहता हूँ। जलता रहे जो तुलसी के पथ पर, बस ऐसा ही दीपक भी वर चाहता हूँ। जमीं चाहता हूँ, जिगर चाहता हूँ, कृपा निधि कृपा की नजर चाहता हूँ। भाव अनंत हे। हमर ग्राम में अउ आगंतुक मंडली जो हे, प्रतिभागी मंडली आ चुके हे। मैं फिर से ध्वनि विस्तार यंत्र के माध्यम से आप सब ला निवेदन करे के प्रयास करों, अधिक से अधिक संख्या में आकर के, और खास करके जो दानदाता हे, चाहे वो पुरस्कार महिला वर्ग में हो, पुरुष वर्ग में हो, आरती थाल सजावट में हो, राम टोकरी हो, श्रीफल प्रदाता हो, प्रत्येक मंडली ला दे जाने वाला सांत्वना राशि के प्रदाता हो, सम्माननीय निर्णायक गण हो, ये सबसे निवेदन हे, अधिक से अधिक संख्या में उपस्थित होकर के आप आज के आयोजन ला सफल बनाओ। बोलिए सियावर रामचंद्र की जय। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसन अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहो तुम, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। जैसी करनी वैसी भरनी, जैसी जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ से अपने खो मत देना, हाथ से अपने खो मत देना, मौका ये खिदमत का। जन्नत का दर खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। चाहे न मूरत डोले, चाहे न तीरथ जाए। चाहे न मूरत डोले, चाहे न तीरथ जाए। मात पिता के तन में सारे देव समाए। मात पिता के तन में सारे देव समाए। तू इनका दिल खुश रखे तो, तू इनका दिल खुश रखे तो ईश्वर खुश हो जाए। भगवान तुझको मिल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ये दुनिया मा होवत हे, कोनो रोवत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। पर के दिया ला बुझाबे ता, तोर घर दिया कइसे बरही? पर के दिया ला बुझाबे ता, तोर घर दिया कइसे बरही? पर के कौरा ला जलाबे ता, तोरो पेट कइसे भरही? पर के कौरा ला जलाबे ता, तोरो पेट कइसे भरही? तोरो पेट कइसे भरही? ये जैसी करनी वैसी भरनी के सीजी वर्जन। करते भलाई जग मा भाई, करते भलाई जग मा भाई, कौन ह नींद भर सोवत हे? कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, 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 कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। राम राम सियावर रामचंद्र की जय।